मैं पैर लगे, मैं काय करे, मैं तो अत्ते तर मेहनत करे रहे, 5-6 महीना पढ़े रहे ना। हाँ, पास करवा दहा त बनही। पूरा पास एकदम। चला ना, तुमला मुनगा भाजी खवाहाँ कका। एकर बाद मन है, पारा के बर्तन ला धोए जाए लागही तोला। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। कैसे देखे? दिव्या, ते फेल हो गे रे। हे, लुकु लुकु। त संगवारी, जैसे आप मन देख डारे टाइटल ला, आज रिजल्ट आत हे। अउ डोली है ना, थोड़ा सा संगवारी हो, डोली ही नहीं, पूरा छत्तीसगढ़ के आदमी मन ना आज ना पूरा मतलब हकमका गे संगवारी हो। एक दिन पहले सुने हैं रिजल्ट आने वाला है, तो एक दिन पहले खाए पिए नहीं, चिंता में हवय पास होबो फेल होबो के। बाकी दो दाना टाइम आने वाला है, अब देखत हन का देवा। अउ बने रहा आप मन। अउ डोली, तो संगवारी हो, आज मोर रिजल्ट आइसे, अब मैं फेल हो गए हँव, त मोला खुशी होत हे घलो, दुख भी होत हे। तो संगवारी हो, घर के मन है, तोला कछु नहीं लागत हे कहत हे, ओकरे मैं पानी छींच के रो के स्टाइल बतात हँव मैं। मैं फेल हो गए, मैं काय करे, मैं तो अत्ते तर मेहनत करे रहे, 5-6 महीना पढ़े रहे ना। अब अतका बर्तन तो धोबे अब। ओ काय बुताई, चलो तो। इच्छा बुताए तो रात। मार पर आके दे बुकाते। ए है ना, लेकिन तोरेच गलती, का जानथस? तोरा ना पढ़े में भी टाइम निकालना रहिस जाने। नहीं पढ़े नहीं मैं ना। हाँ हो, अब सीबीएसई पैटर्न में आगे सोई का दे। ले भाई, चुप चुप, सब मगरमच्छ के आंसू बस लगत मोर लेकिन। संगवारी हो, मैं फेल हो गया कहा के? ओपन में दिलाबो निपोर। का टेंशन है? आईटीआई करना है। समझा? त टेंशन ना झन लहा। अउ कोई कोई टेंशन में फांसी लगा के मर जाथे। त आप मन भी फांसी लगा के मत मरिहा संगवारी हो। इसना काम करना गलत बात है। भलुकी ना घर में दू दाना चार ठा गोठ ले सुन लेवा। मन के कहा थे ते बुता कर देवा। मोरे से देखे अभी बर्तन मांजे है सब। तो देखा घर पे कुछ बर्तन। अब फेल हो गया है, तो ये तर बुता गए। इश्क ना मनदा ए जग नू, इश्क ना पुछदा ए जात नी। एकर बाद मन है, पारा के बर्तन ला धोए जाए लागही तोला। पारा के ना थोड़े जा, घर के में तो जा हमें। हाँ। पारा के का जा। अपना कह के जब से तुमने लूटा है। से डोली का आने वाला है? रिजल्ट आने वाला है। हाँ। त देखे जानथस? मोरो देख तो महूँ हा, मोर आठवीं के रिजल्ट ला देख नहीं देखे हैं। आठवीं के नहीं बताए, खाली 10वीं और 12वीं के बताथे। हाँ। कहिबे तो तोर यूट्यूब के बता दिही। त कतक टाइम बचे है आए बा? आई? 1 मिनट, 1 मिनट, करेक्ट 1 मिनट बचे हे रे संगवारी हो, करेक्ट 12 बजे ही। नहीं देखिस? अरे 1 मिनट बचे हे, 1 मिनट। हाँ, 1 मिनट। हेलो काका। हाँ? काका, काका सुन ना गा, वो डोली फेल हो गया, थोड़ा पास वास कर दे ना डोली ला गा, पास वास करवा दे, ओकर रिजल्ट चेंज करा दे गा काका। शाबाश बेटा। काका हाँस मत ना गा। हाँ, देखा ना काका दुआ, देखा तो। हाँ, पास करवा दहा त बनही। चला ना, तुमला मुनगा भाजी खवाहाँ काका। पास हो गए। फर्स्ट टाइम देखा तुम्हें हम खो गया, सेकंड टाइम में लव हो गया। ABCD लिखे रहे, पास हो गए, बस। दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। अब कछु रे, पास हो गए ते, बस, उतनी बहुत बोल दिए। हाँ, हाँ, चाची, बिल्कुल, बिल्कुल, बिरयानी तुम्हारे लिए जरूर है। भेजवात इहाँ का दे। ये भेजवा दे तुम्हारे लिए। हाँ, हाँ। तैची दे, फेल का देता, रोवत रहे, अब कैसे लागत हे पास के अब इतना? दादा, इतना खुशी मिला थे का, मैं जीवन में नहीं सोचे रहे कि मैं 12वीं पास होना चाहती। हाँ। हाँ। जीवन में नहीं सोचे रहे। इतनी इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक। त दिन भर वीडियो बनात रहे, त पढ़ाई कतका टाइम करत रहे, बता हमन ला। अउ बायो लेके पढ़े रहे नहीं? संगवारी हो, मैं बायो लेके पढ़े रहे, अउ नहीं, मैं पढ़ते नहीं रहे, मन नरेंद्र सर का कसम चंगाए, पढ़, पढ़, पढ़। त पढ़े। हाँ, त पास हो गए रे, पास हो गए। अरे, परसेंट सरसेंट नहीं जाना, पास हो गए, ग्रेस लग के। ग्रेस लग के, ले चल ठीक। हाँ, हाँ। त ना, हमर नरेंद्र सरकार कहिस बहुत पढ़ रे, थोर थार हर पास तो हो जाबे, थर्ड डिवीजन। त पढ़े थोर थार, अउ वही समय तबीयत तो ठीक नहीं रहिसे, ताला सोचे नहीं रहे कि संगवारी मैं पास हो जाऊँ करके, लेकिन पास हो गए। अउ फेल होए ते मतलब कुछ कहना चाहत हस? तो संगवारी हो, आप मन फेल हो गए होइहा, त ना मरे सरे पछु झन ढाके, भलुक ओपन में दिला लहा। ये बड़ी अच्छी बात कही आप। तोरो दू ठा ग्रेस लगे हे। चल पास हो गए, ओती छपाड़े। ओपन दिलाबो कहत रहे। ले भाई, गला। परसेंट निकाल के लगा खाली। तो देखा संगवारी हो, अगर आप मन फेल हो गए होइहा, जहर खाए के सोचत होइहा, तो आप मन मत सोचा, का बताऊं, काबर कि मैं एक बार 10वीं जब फेल होए ना, मैं दूसरा पढ़े ना, त 63 परसेंट आए, गाँव में फर्स्ट रहे, तो मोर ताली होइस संगवारी, ताली बजिस पूरा। फिर मैं 11वीं पढ़े, मैं 11वीं फेल हो गया संगवारी हो। फिर 12वीं पढ़े, मैं 12वीं में ना पेपर नहीं देना, भाग के जब मैं मोबाइल लेबा, ओकर बाद वीडियो बनाए, तब ले आज तक नहीं पढ़े हो। बाकी अभी मैं वीडियो बनाए, तो आप मन ना बिल्कुल भी गिव अप मत करिहा, आप मन फिर से उठा और मेहनत करा। बाकी जय जोहार, आगे के लिए मोर वीडियो देखे बर आप मन चैनल सब्सक्राइब करा।